सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। अभी के ब्रेकिंग न्यूज आ रहल बा। जी हाँ, बहुत बड़ खबर से लोग के बीच हम रूबरू करावे जा रहल बानी। खबर ई बा कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह दादा साहेब फाल्के अवार्ड मिलला के बाद उ अपन गांव बरहारा प्रखंड के जोकहरी में काली माई के मंदिर में पूजा अर्चन करे खातिर आई रहन। तब मीडिया वाला लोग उनका के घेरलस और पूछलस कि पवन सिंह रउआ लोग पर आजकल भोजपुरी में अश्लील गाना गावे के आरोप लागता। तो पवन सिंह बात के सीधे सीधे खारिज कर दिलन और कहलन कि आज के बाद से उनकर कौनो अश्लील गाना ना आई और जे गाई ओकर उ विरोध करी। जी हाँ, बहुत बड़ सवाल बा, बहुत बड़ बयान बाटे पवन सिंह के कि आज के बाद से उ पवन सिंह गाना कबो अश्लील गाना ना गई हन और जे गाई ओकर विरोध भी करी हन। पवन सिंह कहलन कि भोजपुरी भाषा के यही अश्लील गाना के वजह से शर्मिंदगी के सामना करे के पड़ता। काहे कि भोजपुरी के जहाँ नाम लेहल जाला ओ जा अश्लीलता शब्द सीधे सीधे ओकरा पीछे झलक जाला। ए से लोग भोजपुरी से थोड़ा मोड़ा घृणा भी करेला कि भोजपुरी गाना हमेशा अश्लील आवेला। तो पवन सिंह बात के सीधे सीधे कहले बाड़न कि अब जे भी भोजपुरी गाई ओकरा खिलाफ में उ आवाज उठैन और इहो कहले बाड़न कि भोजपुरी भाषा के 8वीं अनुसूची में शामिल कइल आज के सबसे बड़ बात हो गई बटे। ऐसे एक खातिर वो बहुत प्रयास करी हन जो जेकरा से भी उनका मिले को ही ऊपर से लेके नीचे तक उनका से भेंट करी हन, उनका खातिर आंदोलन करी हन और कही हन कि इस सूची में शामिल कइल जाओ भोजपुरी भाषा के। पवन सिंह कहलन कि अब एक टाइप के गाना कोनो ना भाई जौना से भोजपुरी के शर्मिंदगी के सामना करे के पड़ी। जी हाँ, ताजा तरीन खबर वो लोग के छपरा जिला माध्यम से ऐसा ही देते रहन। बस अभी के अभी लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट में